दुआए आशूरा। ये दुआ बहुत मुजर्रब है। हज़रत इमाम ज़ैनुल आबिदीन रज़ियल्लाहु ताला अन्हु से रिवायत है कि जो शख्स आशूरा मुहर्रम को तुलू आफ्ताब से गुरूब आफ्ताब तक इस दुआ को पढ़ ले या किसी से पढ़वा कर सुन ले तो इंशाअल्लाह ताला यकीनन साल भर तक उसकी ज़िंदगी का बीमा हो जाएगा, हरगिज़ मौत ना आएगी। और अगर मौत आनी ही है तो अजब इत्तेफाक है कि पढ़ने की तौफ़ीक ना होगी। लिहाजा नफिल नमाज़ पढ़ने के बाद अहल व अयाल को जमा करके ये दुआ पढ़ें। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। या काबिल तौबति आदम यौम आशूरा या फारिज करबि दिन्नूनी यौम आशूरा या जामिअ शम्ल याकूब यौम आशूरा या सामिअ दावति मूसा व हारून यौम आशूरा या मुगीत इब्राहीम मिनन्नारी यौम आशूरा या राफ़िअ इद्रीस इलस्समाई यौम आशूरा या मुजीब दावति सालिहिन फिन्नाक़ति यौम आशूरा या नासिर सय्यिदिना मुहम्मदिन सल्लल्लाहु तआला अलैहि वसल्लम यौम आशूरा या रहमान दुनिया वल आखिरति व रहीमहुमा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन व सल्लि अला जमीइल अंबियाइ वल मुरसलीन वक़्दि हाजातिना फ़िद दुनिया वल आखिरति व अतिल उम्रना फ़ी ताअतिका व महब्बतिका व रिज़ाका व अहयिना हयातन तय्यबतन व तवफ़्फ़ना अलल ईमान वल इस्लाम बिरहमतिका या अरहमर राहिमीन। अल्लाहुम्मा बिइज़्ज़िल हसन व अख़ीहि व उम्मिहि व अबीहि व जद्दिहि व बनीहि फ़र्रिज अन्ना मा नहनु फ़ीहि। फिर 7 मरतबा पढ़े। सुब्हानल्लाहि मिलअल मीज़ानी व मुंतहल इल्मी व मबलग़र रिदा व ज़िनतल अर्शी ला मलजअ व ला मनजअ मिनल्लाहि इल्ला इलैहि। सुब्हानल्लाहि अदद अश-शफ़अि वल वित्री व अदद कलिमातिल्लाहि त्ताम्माति कुल्लिहा नस्अलुका अस्सलामता बिरहमतिका या अरहमर राहिमीन। व हुवा हस्बुना व निअमल वकील निअमल मौला व निअमन नसीर वला हौला वला कुव्वता इल्ला बिल्लाहिल अलिय्यिल अज़ीम। व सल्लल्लाहु तआला अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलिहि व सहबिहि व अलल मुअ्मिनीन वल मुअ्मिनाति वल मुस्लिमीन वल मुस्लिमाति अदद ज़र्रातिल वजूदी व अदद मालूमातिल्लाहि वल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। सुब्हानल्लाहि मिलअल मीज़ानी व मुंतहल इल्मी व मबलग़र रिदा व ज़िनतल अर्शी ला मलजअ व ला मनजअ मिनल्लाहि इल्ला इलैहि। सुब्हानल्लाहि अदद अश-शफ़अि वल वित्री व अदद कलिमातिल्लाहि त्ताम्माति कुल्लिहा नस्अलुका अस्सलामता बिरहमतिका या अरहमर राहिमीन। व हुवा हस्बुना व निअमल वकील निअमल मौला व निअमन नसीर वला हौला वला कुव्वता इल्ला बिल्लाहिल अलिय्यिल अज़ीम। व सल्लल्लाहु तआला अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलिहि व सहबिहि व अलल मुअ्मिनीन वल मुअ्मिनाति वल मुस्लिमीन वल मुस्लिमाति अदद ज़र्रातिल वजूदी व अदद मालूमातिल्लाहि वल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। सुब्हानल्लाहि मिलअल मीज़ानी व मुंतहल इल्मी व मबलग़र रिदा व ज़िनतल अर्शी ला मलजअ व ला मनजअ मिनल्लाहि इल्ला इलैहि। सुब्हानल्लाहि अदद अश-शफ़अि वल वित्री व अदद कलिमातिल्लाहि त्ताम्माति कुल्लिहा नस्अलुका अस्सलामता बिरहमतिका या अरहमर राहिमीन। व हुवा हस्बुना व निअमल वकील निअमल मौला व निअमन नसीर वला हौला वला कुव्वता इल्ला बिल्लाहिल अलिय्यिल अज़ीम। व सल्लल्लाहु तआला अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलिहि व सहबिहि व अलल मुअ्मिनीन वल मुअ्मिनाति वल मुस्लिमीन वल मुस्लिमाति अदद ज़र्रातिल वजूदी व अदद मालूमातिल्लाहि वल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। सुब्हानल्लाहि मिलअल मीज़ानी व मुंतहल इल्मी व मबलग़र रिदा व ज़िनतल अर्शी ला मलजअ व ला मनजअ मिनल्लाहि इल्ला इलैहि। सुब्हानल्लाहि अदद अश-शफ़अि वल वित्री व अदद कलिमातिल्लाहि त्ताम्माति कुल्लिहा नस्अलुका अस्सलामता बिरहमतिका या अरहमर राहिमीन। व हुवा हस्बुना व निअमल वकील निअमल मौला व निअमन नसीर वला हौला वला कुव्वता इल्ला बिल्लाहिल अलिय्यिल अज़ीम। व सल्लल्लाहु तआला अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलिहि व सहबिहि व अलल मुअ्मिनीन वल मुअ्मिनाति वल मुस्लिमीन वल मुस्लिमाति अदद ज़र्रातिल वजूदी व अदद मालूमातिल्लाहि वल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। सुब्हानल्लाहि मिलअल मीज़ानी व मुंतहल इल्मी
ومبلغ الرضا وزنة العرش لا ملجأ ولا منجأ من الله إلا إليه سبحان الله عدد الشفع والوتر وعدد كلمات الله التامات كلها نسألك السلامة برحمتك يا أرحم الراحمين وهو حسبنا ونعم الوكيل ونعم المولى ونعم النصير ولا حول ولا قوة إلا بالله العلي العظيم وصلى الله تعالى على سيدنا محمد وعلى آله وصحبه وعلى المؤمنين والمؤمنات والمسلمين والمسلمات عدد ذرات الوجود وعدد معلومات الله والحمد لله رب العالمين بسم الله الرحمن الرحيم سبحان الله ملء الميزان ومنتهى الحلم ومبلغ الرضا وزنة العرش لا ملجأ ولا منجأ من الله إلا إليه سبحان الله عدد الشفع والوتر وعدد كلمات الله التامات كلها نسألك السلامة برحمتك يا أرحم الراحمين وهو حسبنا ونعم الوكيل ونعم المولى ونعم النصير ولا حول ولا قوة إلا بالله العلي العظيم وصلى الله تعالى على سيدنا محمد وعلى آله وصحبه وعلى المؤمنين والمؤمنات والمسلمين والمسلمات عدد ذرات الوجود وعدد معلومات الله والحمد لله رب العالمين بسم الله الرحمن الرحيم سبحان الله ملء الميزان ومنتهى الحلم ومبلغ الرضا وزنة العرش لا ملجأ ولا منجأ من الله إلا إليه سبحان الله عدد الشفع والوتر وعدد كلمات الله التامات كلها نسألك السلامة برحمتك يا أرحم الراحمين وهو حسبنا ونعم الوكيل ونعم المولى ونعم النصير ولا حول ولا قوة إلا بالله العلي العظيم وصلى الله تعالى على سيدنا محمد وعلى آله وصحبه وعلى المؤمنين والمؤمنات والمسلمين والمسلمات عدد ذرات الوجود وعدد معلومات الله والحمد لله رب العالمين